चरचर ले घाम हे, टूरी ह बैठा दिस। का जरूरत रहिस तोला 50 रुपया के चक्कर में ऑटो वाले ल भगाए के? ए मेर ऑटो वाटो भी नहीं मिलत हवय। त ते टेंशन काबर लेथस, मैं हूँ ना, कुछ व्यवस्था करके आत हूँ मैं। का व्यवस्था करही तेला इही जाने। त चलो। नहीं, नहीं भैया, मैं जग ठिकान अरे चलो ना यार, चलो, चलो, चलो। हम बैठे हैं, जा। हाँ, ठीक है, चल। का यार, जल चढ़ाए म लड़की मिलही? अरे, ऐसे होबे नहीं करे यार, अगर ऐसे होतिस ना, तो मैं 10 बार जल चढ़ातेंव। सावन मा शिव जी ला मना। हे भोले बाबा, मोर 26 साल चलत हे, मोर अभी तक बिहाव नहीं होय। एक आध झन टूरी देवा दे भगवान, ताकि मोर बिहाव हो जी। तोर ले अतके बिनती हे भगवान, एक आध झन टूरी देवा दे। देख लेबे भगवान। अबे, अबे, देखो, कोन टूरी हे, बुलात हे। अबे भगवान, एक अतका जल्दी सुन रहिस। लगथे भगवान के नेटवर्क 5G ज्यादा स्पीड हे। अबे चल, चल, हम मन चल, चल। अरे रुक, रुक, भाई, टूरी का कहत हे तेला सुन लेथन। मोला बुलाएच का? मेर तही हस त तोही ला बुलाहूँ ना। वाह, क्या मुस्कुराहट है। ते रोज आथस का मंदिर? नहीं, मैं कभी कभी आता हूँ। डेली आए कर ना, मैं रोज आथँव। बहुत मजा आ रहा है यहाँ पे। वैसे का मांगे भगवान ले? ओ, मैं मांगे हूँ कि मोला कोई खूबसूरत, सुंदर से, सुशील, सिंगल लड़की मिल जाए। त मैं सुंदर नहीं हूँ का? मोला बना दे अपन घरवाली। सच में? ए टूरी, कोन टूरा मेर गोठियाथस? दीदी, यही तो मोर होने वाला घरवाला है। कैसे ओकर गोठियाथस? दीदी, बात ला समझ। त फिर देरी नहीं करन, चलो रिश्ता फिक्स करे बर जल्दी जल्दी घर चलथन। एमे तो ऑटो वाटो भी नहीं दिखत हे। त टेंशन काबर लेथस, मोर वाले हा छोड़ही ना, हाँ ना जी, छोड़बे ना? हाँ, हाँ, मैं छोड़हूँ ना। चलो मोटरसाइकिल में बैठो। मोटरसाइकिल में? ए टूरा, हमन तोला मोटरसाइकिल में जाने वाला दिखथन? हमन तो दहेज में कार दे बर सोचत हन, अउ तैं हमला मोटरसाइकिल में लेगहूँ बोलथस। नहीं, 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 तुमन टेंशन मत लो, मैं तुम्हर बर 2 मिनट में कार के व्यवस्था करके लात हूँ। तुमन भागू मत, 2 मिनट में। हेलो। हाँ भाई। 2 मिनट बर तोर कार में आ जाना यार, तोर पाँव परत हँव भाई, आ जाना यार। पेट्रोल डलवाबे? अरे पेट्रोल तको डलवाहूँ, किराया तको दूँ, तैं आ जाना मोर भाई। ले चल आत हूँ, ठीक है। ओ दे, आ भी गे। चलो, चलो, बैठो, बैठो। बस, बस, यही हमर घर है। मोला तो शरम है। तैं कहाँ आवत हस? रिश्ता के बात करे बर। छुछुंदरा मुँह के, थोड़ा से तोर में हम लिफ्ट का मांग ले, तैं तो हमर बहिनी सीधा छेड़े ल धर ले। ज्यादा एती करबे ना, अपन भाई मन ला बुलवा के तोला मरवा दूँ। इही मन तो मोला भून दिस रे। चल बेटा, सॉरी, नहीं तो इमन खूब पिटवाही। ले दीदी, जावत हँव।